अरे यार भोभला भाई, वैसे का गाड़ी बुकिंग करे हवे बे? हमर समारू भैया के ना ट्रैक्टर ला करे हन बे, वही म लेके आबो रे। चल बे साले निपोर के हो, एको ठो बड़े ट्रक ला कर रहता त साले ट्रैक्टर में ढक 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 करत जाबो बे। अरे यार झिटका भाई, तैं का जानबे ट्रैक्टर के मजा ला। अब ले ना बे पकलू, जल्दी चालू कर, जल्दी से जाबो। हव बे, चालू करत हूँ। खट, खट, खट। अरे बरखा दाई, तैं आगू में काबर खड़े हचो? आगू ले भाग, नहीं तो खुंदवा दूँ मैं। अरे रोगहा नहीं तो, ऐसे खुंदवाबे महू। अरे पकलू बेटा, अरे बचा ना रे, बचा ना रे। अरे धीरे भगवान रे टूरा, रोगहा नहीं तो, इतना जोर से भगवात हे। अरे बचाओ ना रे टूरा हो, बचाओ ना रे। अबे पकलू तेकर दई ले करे, बरखा दाई ह तो फेंका गे बे। अरे यार टोपी भाई, ए दारी के गणेश चतुर्थी बा, तैं कछु तैयारी करे हस के नहीं यार? अरे झिटका भाई, टेंशन मत ले ना, मोर एकदम फुल तैयारी हे, एक नंबर के मैं रामायण गाहूँ, देखबे तो। अबे तो जल्दी से तैयारी करबो तबे तो रे, साला अभी तो कुछ सजावट करे नहीं हन, अभी गणेश के मूर्ति लेके आए नहीं हन। अबे रुक ना रे यार, तो गाड़ी बुकिंग करे हन, तो गाड़ी में जाबो बे, गणेश भगवान के मूर्ति लेहे बा। महू ला लेगे ना यार, महू जाहूँ गाड़ी में। हव ना बे, तहूँ ला लेगबो रे, मस्त के बड़े जानी मूर्ति लेके आबो बे, एक नंबर के। यार टोपी भाई, ए पकलू अउ भोभला कहाँ हे? अभी ले दिखत नहीं हे। जल्दी तैयार होके आतिस, तो जल्दी से गाड़ी में जातेन मूर्ति लेहे बा। अरे यार झिटका भाई, तैं ठीके कहत हस, ये साले मन काय करत हे, अभी ले नहीं आथे। ये सरपंच कका ह ना हमला गारी देही, तुमन अभी ले मूर्ति लेहे गे नहीं हे बे, अइसे। और बीड़ू लोग, का हाल चाल बे? साले निपोर के 10 घंटा में आत हच, अउ का हाल चाल बे करत हच? एतका टाइम में अइहा बे, त केतका टाइम जाबो मूर्ति लेहे बा? अबे झिटका तैं गुस्सा झन ना रे, पकलू भाई आन दे ना रे, तहाँ ते गाड़ी बुकिंग करे हन त गाड़ी में जाबो रे। अरे यार भोभला भाई, वैसे का गाड़ी बुकिंग करे हवे बे? हमर समारू भैया के ना ट्रैक्टर ला करे हन बे, वही में लेके आबो रे। चल बे साले निपोर के हो, एको ठो बड़े ट्रक ला कर रहता त साले ट्रैक्टर में ढक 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 करत जाबो बे। अरे यार झिटका भाई, तैं का जानबे ट्रैक्टर के मजा ला। चल तो देखबे केतका मजा आथे ट्रैक्टर में। अरे लइका हो तुमन, अभी ले मूर्ति लेहे बर नइ गे हो गा, केतका टाइम देहा गा? एक जल्दी जइहा, जल्दी लेके अइहा तब तो गा। एती बस सही हो, सजावट काही सब्बो ह बाचे हे, एतका काम बूता बाचे हे, लइका मन तुमन एतका आला डेली करत रहथा। हाँ ना गा सरपंच कका, त टेंशन मत ले ना गा, ये दे पकलू हाथ तहाँ अभी हमन जाथन गा मूर्ति लेहे बा। आगा सरपंच, अबे डीजे वाला कति बर हे, अभी ले दिखत नहीं हे, लगा तो फोन। अबे टूरा हो, त पहिले तुमन मूर्ति लेहे जाओ ना रे। अरे सरपंच, त तहूँ कइसे गोठियाथस गा? डीजे म जाबो मूर्ति लेहे तभे तो मजा आही गा। तहूँ मन ना रे लइका हो, बिना डीजे के कहूँ नहीं जावो रे। हाँ त गा सरपंच, ओत्ता बड़े गणेश मूर्ति लेके आबो, गणेश भगवान लाबो, त डीजे नहीं बजाबो त का मजा आही गा? हाँ ठीक हे बाबू रे, तुमन ना जल्दी से जावा, मैं ह ना डीजे वाला ला फोन लगात हूँ, जल्दी से आही, जल्दी से मूर्ति लेके आहू बाबू रे। मैं ह ना एती के कुछ कुछ सजावट वाला कार्यक्रम ला ना मैं ह जल्दी से करवात हूँ। हाँ त सुना सुना, गांव के जम्मो दाई दीदी भाई बहिनी मन, जेन जेन ला गणेश भगवान के मूर्ति लेहे बर जाना होही, तेमन गाड़ी आ गे हे, आवा आवा आवा। अरे यार पकलू भाई, ए ट्रैक्टर के ड्राइवर कति बर गे, जल्दी बला तो। अब कोई नहीं आत ना, त हम इतना झने जाबो। अबे साले टोपी, त तोला दिखत नहीं हे रे, इतना जड़े ड्राइवर बैठे हो तेला, मैं ह चलाहूं बे। का? तैं ह चलाबे ट्रैक्टर ला? हत निपोर के, तैं कोनो जगह एक्सीडेंट मत करवा देबे। अरे बाबू हो, महू ला लेगहा का रे? गणेश भगवान के मूर्ति लेहे बर जात ह तो महू ह जातेंव गा। अरे डोकरी दाई, हमन तोला नहीं लेगन वो। ए पकलू ह कइसे कइसे चलाथे, अब कहूँ बैठे रहे पच ले फेंका जाबे कोनो डहर बर। तो डोकरा ला कोने जवाब देही, हमन नहीं लेगन तोला। हाँ त मैं ओत्ता ओत्ता गणेश के चंदा देहूँ ते फालतू हे, मोला नहीं लेगहू। मैं ह गणेश भगवान मैं ह छांट के बताहूँ तेला लेके आहू। अरे डोकरी दाई, ले ना गणेश भगवान लेके आबो ना, त देख लेबे, बढ़िया आरती उतार लेबे। अभी हमन तोला नहीं ले जा सकन। अरे टूरा हो, तुमन मोला लेगहा के नहीं लेगा तेला बता दो। अरे डोकरी दाई, तहूँ सियानी नसा नाचो, अउ तहूँ ह चल दिए रबे, अउ हमन गणेश भगवान ला लेके आबो, त आरती वारती कोने करही वो? अरे हव बेटा, अरे हव रे, हव रे, मैं तो ये बात ला भुलाई गे रहेंव गा। लेवा ठीक हे बेटा, तुमन जावा, मैं ह ना आरती वारती मस्त सजा के रखे रहूं बेटा हो। कस बे झिटका निपोर के हो, तुमन इतने टाइम में आइहा बे, अभी ले हमन ना गणेश भगवान के मूर्ति लेके आ जाए रहतेन, साले हो 10 घंटा लगाते रहथा। अबे टोपी, ए कलुआ के वजह से रे, ए कलुआ निपोर के साले ह ना नदिया कोती मछली धरे चल दे रहिसे, एला खोजत खोजत मोला अब्बड़ टाइम हो गे। कस बे कलुआ निपोर के, अबे तोला नहीं पता हे गणेश चतुर्थी आ गे हे, गणेश भगवान ले जाना हे, साले ते कति कति बर जाए रहथस। लेवा न बे, हो गे त हो गे, अब लइका के जान लेइहा का बे। चला ना बे, चालू करा ट्रैक्टर ला, जल्दी से जाबो। अब ले ना बे पकलू, जल्दी चालू कर, जल्दी से जाबो। हव बे, चालू करत हूँ। खट, खट, खट। अरे बरखा दाई, ते आगू में काबर खड़े हचो? आगू ले भाग, नहीं तो खुंदवा देहूं मैं। अरे रोगहा नहीं तो, अइसे खुंदवाबे, महूं देखत हूं। हाँ, त काय होगे वो तोला, रास्ता ले हट ना, हमन गणेश भगवान के मूर्ति लेहे बर जात हवन। अरे टूरा हो, त मूर्ति लेहे बर महूं जाहूं रे, महूं ला लेके जावा। बरखा दाई, ते उहाँ कहाँ जाबे वो? देख तो, ट्रैक्टर में ना तहे बैठबे त कहूँ बने भगवाहूँ त फेंका जाबे। अरे रोगहा नहीं तो, तुमन लेगिहा कि नहीं लेगा, तेला तो बतावा रे, नहीं तो मैं जाए नहीं दूं, बतात हूँ। मैं ह गणेश चतुर्थी बर इतना चंदा दे हूँ, तुमन मूर्ति लेहे बर मोला नहीं लेके जाहू रे। अबे भोभला भाई, कैसे करी रे, बड़का दाई ह तो जाए नहीं दे रे यार। ले ठीक हे बे, बड़का दाई घलो लेके जात हन संग में। ले आजा मोर महतारी, आ तहूँ चल। अरे टूरा हो, देखते रहिहा रे, महूं ला चढ़ावा ना रे ट्रैक्टर में रे। अरे पकलू बेटा, बने चलाबे गा, गिराबे वो झन। अरे बरखा दाई, तो बने ना कोपिया के धरे रहबे, नहीं तो फेंका जाबे, त हमन नहीं जानन। ले ठीक हे बेटा, मैं बने धरे हूँ गा। बोल बोल लंबोदर स्वामी की जय। वाह वाह, एक नंबर, मजा आथे यार पकलू भाई। ऐसे लागत ना काकरो बरात जात हो कहिके। अबे पकलू, तोर बरात गे रहेन तभो अइसन हे ना रे, ट्रैक्टर में गे रहेन बे, खूब मजा आ रहिस रे। अबे पकलू, बने भगवा ना रे, धीरे धीरे भगवाबे त तो 5 दिन में पहुंचबो का रे। अबे साले हो, बने धरे रहा, बने भगवावे कहा था, भगवाहूं ना त हड़बड़ हड़बड़ करही त एती तेती फेंका दिही फेर। अरे नहीं नहीं पकलू बेटा, ये टूरा मन के बात में झन रहिबे गा, मैं ह सियानी मान के बैठे हूँ, त धीरे धीरे भगवाबे गा। अरे ले ना वो बड़का दाई, कछु नहीं होय वो, हमन तो हवन वो, तैं तो बीच में बैठे बड़का दाई, तैं फेंकाबे ना वो, त हमन तो धर डारबो। अब लेवा रे बेटा हो, अब तुमन कहा थो, त थोकन भगवा दे पकलू बेटा। इतना भगवाबे रे पकलू, इतना भगवाबे, हेलीकॉप्टर ह ना फेल हो जाए। लेवा बे, बने 280 के स्पीड में भगवात हो रे। अरे पकलू बेटा, अरे बचा ना रे, बचा ना रे, अरे धीरे भगवा ना रे टूरा, रोगहा नहीं तो, इतना जोर से भगवात हे, अरे बचाओ ना रे टूरा हो, बचाओ ना रे। अबे पकलू, तेकर दई लेके रे, बरखा दाई ह तो फेंका गे बे, अबे बे, अबे रोक ना, रोक ना रे, अबे धीरे भगवा ना बे, धीरे भगवा ना रे, अबे झिटका निपोर के, धर ना रे बरखा दाई ले, धर ना बे, धर ना बे, धर ना बे, खींच ना रे, खींच ना रे। अबे, अबे मैं खींच नहीं सकत रे, इतना गरू हे बरखा दाई ह, आवा ना बे, आवा ना रे, आवा ना रे, खींचे लाग गया बे। अबे, अबे सही बात बे, बरखा दाई ह कितना गरू हे रे। हाँ, तो खदई लेके लटपट बाँचो, ए रोगहा पकलू निपोर के ह, कितना भगवाथे। बस रे रोगहा नहीं तो पकलू, ते धीरे धीरे भगवा नहीं सकत हस। तेकर दाई लेके बरखा दाई, एक एक घड़ी कथा तुमन धीरे भगवावा, एक एक घड़ी कथा तुमन जोर से भगवावा, मोर दिमाग खराब कर दे हा तुमन। तोला मैं पहले ही बोल रहे हूँ, बरखा दाई मत जा, मत जा कहिके। अब जब आए हस, तो बने कोपिया के धरे रहिते। अबे यार पकलू भाई, कितना दूर हे बाँचे यार? अबे दे थोकन तो बे, बस तो पहुंच गे रे। ए दे, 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 बस हो गे।